जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, नवा सील लोढ़ा ह तुरंत उपयोग करे लायक नइ रहे, काबर कि यह बहुत ज्यादा गंदा रहिथे। त एकर गंदगी ला साफ करे बर संगवारी हो, भिजावल चाउर ला पीसना हवे, फिर 5 मिनट बढ़िया ले रगड़ना हवे, ताकि पत्थल के छोटे-छोटे कण ह निकल जाए। एकर बाद म पानी में बढ़िया ले धोए लेना हवे, फिर कोई भी भिजावल दाल ला पीसना हवे, त दाल ह अउ गहराई से साफ करथे। त 5 मिनट रगड़े के बाद म पानी में बढ़िया ले धोए लेना हवे। फिर गेहूं आटा, हल्दी अउ सरसों तेल का घोल बना के सिल लोढ़ा म बढ़िया ले लगाए देना हवे अउ रात भर सूखे देना हवे। त गहूं आटा हर स्मूथ बनाही। हल्दी ह प्राकृतिक एंटीबैक्टीरियल होथे, त बैक्टीरिया ला कम करथे, अउ सरसों तेल ह सूखापन ला कम करही अउ मजबूत बनाही। त सुबह धोए के बाद में एकदम साफ, सुरक्षित, लंबा समय बर उपयोगी सिल लोढ़ा बन के तियार हवे।